अरे सासू जी, मैं तो यूं केवूं, अरे आ कोई थारी उम्र है? अरे अण उम्र में थे अतरो वजन लेन हालो, थारी कमर दूख जाई। अरे बीनणी, थू कोई वेंडी वियोड़ी है, थने ठा पड़े के नी पड़े? अरे तम मारे माथे थनकियो मटको दिखे रियो, ने मैं कोई बोझ लेन हालूं कोई? अरे सासू जी, थने ठा कोनी, अरे थोरे कने अतरी चाबियों रो गुस्सो लटके 5 किलो रो। अरे मने घणी दया आवे थो माथे, ए चाबियों घणी भारी है, यूं करो के मने दे दो। अरे अमे जिम्मेदारी मैं हेंग हमाल दूं। घर में बीनणी आवे नी, जण बीनणी ने हूंप देणी चीजे। अरे देराणी, चाबियों थने कटे दई? चाबियों तो मने दई, हाल घर री मोटी बहू मैं बैठी हूँ। अरे जेठोणी सा, अणमें मोटो रो काम कोनी, मोटो दिमाग सीजे दिमाग। जण वास्ते एड़ो मोटो दिमाग तो म्हां कने है, जण वास्ते चाबियों तो मैं लऊला जेठोणी सा। लो सासू जी, लाओ चाबियों दो झट। अरे नी नी सासू जी, मैं थोने कह दियो, चाबियों अने नी देणी, चाबियों मने दीजो, मैं लऊला चाबियों तो। अरे बीनणियो, क्यों लड़ीजो? मैं कह दियो, मैं कनी चाबी नी दूं, म्हां कने राखो हाल चाबी। देऊं के जण मैं अपना आप कह दूं थोने। अरे सासू जी, मैं कह दियो चाबियों तो मने दो के, अरे थोने ठा ई से, अरे मैं कतरी होशियार हूँ, मारो दिमाग कतरो तेज हाले। अरे मैं तो यूं यूं हेंग फटाफट देखो नी हिसाब किताब सब राख दूं थोरो। अण वास्ते मैं थोने कह दियो चाबियों मने देवणी। ए कोई जेठोणी सा अनपढ़ गवार, अणोने को ठा पड़े। जको अणोने चाबी दीदी नी तो हेंग घर रो ऐस मैस वे जाला। हाँ देरोणी, देखी थने, थू ही सड़ी होशियार है, हैं? ने मैं होशियार कोनी। अरे मैं अनपढ़ वेता तो कोई, सासू जी अनपढ़ ही से, सासू जी कोई घर नी हमाळ्यो कोई, हेंग हमाळ्यो। जण वास्ते मैं तो केवूं मैं मोटी हूँ जको चाबियों रो हक मारो है। अरे बीनणियो, मैं थोने कह दियो थे नेसो राखो। अरे मैं खुद चेक करने देखूं, पछे चाबियों दूं, यूं हर कोई ने चाबियों नी देवीजे हाथों हाथ। मैं थोने हेंगों री परीक्षा लेऊं के की बीनणी चाबियों रे काबिल है, की कोनी है, पछे मैं चाबियों दूं, यूं थोड़ी दूं जको। अरे बीनणियो, मैं थोने कह दियो, अरे चाबी मारे देणी वई नी, वण टाइम मैं दोयों री परीक्षा लेन पछे चाबी दूं, यूं थोड़ी दूं जको। अरे सासू जी, मैं परीक्षा देवा ने तैयार हूँ, थे बोलो, कोई बोलो जो कोई, को जो कोई। बाकी यूं केवूं के चाबी तो मैं देखो थोरी एकदम बढ़िया सेवा करूला मैं, थे कोई सहीजे जको, कोई नी सहीजे जको। अरे थे जेठोणी रे भरोसे रहीजो मती। अरे जेठोणी सा तो जेठ जी ने टेम माथे रोटी खाण नी दे तो थोने कोई देई? अरे देरोणी, तू घणी बोले री है, हैं? तो मने तो डॉक्टर ना केड़ो जण वास्ते मैं तुम्हारे रोटी करनी दूं। तो बस कोई वेगो नी दूं तो, मैं तो खुद बनावी री है हाथे। अरे थोने ठा है सासू जी, जेठोणी सा तो एक महीना में 10 हाड़ी लेने आवे। अरे थे अणोने चाबियों दे दी नी, तो ये तो अणो रे खुद रे हाड़ियों लाई देई ने, जेठ जी रे कपड़ा लाई देई ने, टाबरों रे कपड़ा लाई देई ने, पछे क्यों थैला भर भर ने पीर माय ले जाई ने। मैं तो केवूं अणोने दीजो मती भूले पोती। अरे देरोणी, थारे कोई लड़ाई करो री विचार है कोई, थारे देण कोई है? कपड़ा लावे ने यूं करे ने यूं करे ने, हैं? तू करे कोई री? यूं सासू जी ने यूं क्यों भड़कावे री है? ने चाबियों तो मैं ही लेऊं। देखजे नी, सासू जी री एड़ी सेवा करूला, एक महीना भरिया माय जको सासू जी खुद मने चाबियों देला। अरे बींदणी, मारे तो खुद रो माथो दूखणो आई गो। ए एड़ी कोंजरियो को, को, को करे एक तार। मैं तो यूं केवूं के जाओ, मारे सा वणाई लेना आओ। सासू जी, मैं वणाई लेना आऊं थोड़ा सा। ए देरोणी, तने ठा पड़े, तू कदी वणाई थी सा? कतरा साल विया मने आवतो ने, सासू जी ने तो मारा हाथ री सा पसंद है। मैं खुद सा वणाऊं, जण सासू जी ने रजत आवे। अरे सासू जी, तो मैं यूं करूं, थोरे पकोड़ा वणाई लाई दूं गरमा गरम। अरे पकोड़ा कोई लाऊं, पकोड़ा हूं तो थोरे गड़बड़ वे जाए कणी। यूं करूं, मैं बढ़िया बादाम रो हीरो वणाई लाई दूं। थोने ठा है, हमें ही घणो पड़े, ने पछे हियाळा रे बादाम रो हीरो खाओ जणे कोई मजो आवे खावा रो। जको मैं लेने आई जाऊं झट। नी, नी, सासू जी, थे यूं को, मैं यूं करूं, गुलाब जामुन वणाई दूं बढ़िया। अरे सासू जी, खाओ पियो ने ऐश करो। अरे बीनणियो, थोरे माय लखण कदी आई रे? अरे मैं तो कहूं, जणे थोने कटे साबे देवा रा लखण है माय, हैं? थे तो आज साबी मारे बादोड़ी है जको थे उल फैल करो, हीरो वणाई दूं, गुलाब जामुन वणाई दूं, पकोड़ा वणाई दूं। अरे बेटा, यूं घर नी हाले, यूं साटो साटो के तो घर ने जाता ने कोई टाइम नी लागे। यूं करो के घणो दोरो घर हाले। मो घणा वरूं कमाई कमाई, कमाई कमाई, रुपयो रुपयो भेळो करो नी, जणे घर वणे के बूंद बूंद घड़ो भरीजे। यूं आज ओ वणाई दियो ने, आज ओ खाई लियो ने, ओ वणाई दियो ने, एड़ा कपड़ा लाई दिया ने, एड़ा तो वो घर नी हाले। जण वास्ते मैं तो केवूं के थे रेवा दो, थे साबियो ने मुंडा धोवोइस मती, थोरो साबियो लायक होइस कोनी। हाल तक साबियो मारा टी सोखी लागे, ने मैं इस राखूं। बाद में थे नी बूढ़ी वो नी, मैं भी मरू जण वार साबियो खोन ले लीजो, पछे साबियो वास्ते लड़ीजबो करजो। देरोणी ले के जेठोणी ले, मने कोई लेणो देणो कोनी। लो जेठोणी सा, साबियो ले लो न तीखे पल्ले बोंध दो। नी, नी, थू घणी उतावळी वीती, थू ले ले, जा। थने के दियो, जाओ बोली बोली कोम करो घरो, कोम पड़ियो अतरो, हेंग झाड़ू न पोसा न करना, जको तो वे ही कोनी ने। मने साबियो दे दो, साबियो लेवा न मुंडा धोवो। अरे, थने तो ठा ई है, देखो, आज तो वो के के साबियो दो, तो मैं तो अमार साबियो दे दूं हाथ में। हाथ में साबियो दीदो रे पसे अपोने 1 रुपयो सहीजे नी। कठी के आज वटे धर्म पुण्य करो, 1 रुपयो सहीजे तो वो कोनो मांगणो पड़े। दीजे बेटा, आज वटे 100 रुपया सीजे। पसे थने ठा है, वो रो कोई जवाब है? पसे कई, कोई हाउजी, अतरा पया नो कोई करो? ने थने तो कमावणो पड़े कोनी। जण वास्ते से तो अतरा अतरा कोई यूं कोई धर्मादो थोड़ी करीजे जको। धर्मादो तो अपोरी घरी हैसियत वे जतरो करीजे। जण वास्ते मैं तो एड़ी कोम करूँ इस कोनी। पसे आज कठी गोव जावो, जणे बेटा कोनो मांगणा पड़े। ले बेटा, थोड़ा पया दीजे। जणे बेटा पया देवे न पछे वो कई, थे तो हेंग दन खर्चा करो, थारी माँ ने रुपया देवो, थारी माँ ने रुपया देवो। जण वास्ते अपो कने है, जरे आपे धर्म पुण्य करो, कठे कोई करो, तो ये अपन कोई के नी सके नी वो। अरे सासू जी, ओ सासू जी, थोने ठा है? अरे वण पेला वां में के सोर आया सोर, जको डोकरी ने टोटियो हती कोना में पेरान कोन तोड़े ने टोटियो लेने गया परा। ने गळा माय पेरान हेतो के जको खोस ने लेने गयो बापड़ी रे। ने साबियो रो झुमको ने बीजा हेंग लेने गयो परो। नी ओ हाउजी, मैं तो बात करूँ हूँ के वो वटे यूं वियो तो जको थने केवूं थे हावसेत रहीजो ने खुली राखजो। अरे अण देरोणी रा भरोसा कोनी, आ कण टाइम रात रा आईन थोरो साबियो पी लेला। अरे थू बींदणी देण करीस मती। अरे साबियो ने तो मैं एड़ी मेलूं, एड़ी मेलूं के देरोणी कोई न ते हेंग घरा पा बाळो नी तो साबियो नी ला दे। अरे सासू जी, मैं तो यूं केवूं, अरे बाजार में जाऊं, देखो थोरा तो भतीजा रो ब्याव है, हैं? ते ब्याव में जाओ तो मैं यूं केवूं थोरे वास्ते एक बढ़िया जई न हाड़ी लेने आई जाऊं मैं। ने थोड़ा मोटियो न हुटियो न पेरेन जाओ नी तो सोको लागी कि भाई बुआ आया है, बूढ़ा बुआ है, तो ये देखो एड़ा तैयार टन से आया है। अरे बींदणी, थने कुण केवे मारे हाड़ी लावा रो? मारे तो माय मोकळी पड़ी है, मैं तो पेर दूं। ने मने की बार थोड़ी काढे वटे जको। भतीजा रे ब्याव वे तो कोई वेगो। अरे बींदणी, यूं गाबो रो गेणा नी वे। अरे घर होसो होसो थोड़ो। अण वास्ते से मैं तो साबियो नी देऊं। अरे सासू जी ने तो अणो खुद रे लावा रख्यो जो कोई अतरो जोर आवे कि कोई करे ने क्यों लावे ने, हैं? अरे किकर अण सासू जी ने राजी करना पड़ी, किकर किकर करना राजी करने साबियो तो लेनी पड़ी। अरे थने ठा है, आ देरोणी ले ली नी, तो पछे आ घर री मालकिन वे जाई, ने मो नौकराणी वे जो कोम करबो करो हेंग दन, ओ कीदो ने, ओ कीदो ने, ने पछे आ जको बेटी ने अन कनु हेंग मोंगणी पड़ी सी जो। हाँ, एड़ो कदी नी वेवा दूं मैं। बींदणी, कोई गुसर पुसर करे, जाइने कोम करो कोनी रे। अरे सासू जी, थे को बुलाया मने? नी ए बींदणी, मैं बुलाइन को करूं, मैं तुम्हारे बैठी हूँ बोली बोली। अरे सासू जी, जण मारा कोन ईस वाजगा। मन तो लाग्यो के सासू जी मने बुलावे रिया है जको, जण वास्ते मैं तो दौड़ी दौड़ी आई गी। अरे सासू जी, मैं तो यूं कहूँ, थोरे भतीजा रे ब्याव है नी, जको यूं करो ने, हाड़ियो मन दो हेंग बढ़िया उस्तरी कर दूं, ने हेंग पैक करे ने पसे रखूं बढ़िया। ने मारे तो सोकी से कोई उस्तरी करनी, कोई उस्तरी करा रो कोम कोनी, आ तो हुली है, मैं तो घणी पेर दूं। वाह जा, वे वटे पड़ी वई, तू तार हेंग फूटी कर दीजे, जा। अरे सासू जी री एड़ी सेवा करूँ जको जोणी के बींदणी तो आई सेवा करे। अरे साबियो तो लेणी ज पड़ी के। अरे बींदणियो बेटा, घणी करो, थेन ठा है के थे साबियो लो जरीस मारे आले दोले फरो ने मारी सेवा करो। अरे पछे मने हींग लगाई नी पूछो, मन तो हेंग ठा है। जण वास्ते बेटा साबियो हाबियो नी मले। अरे थे वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो ने घंटी रो बेल आइकन बटन दबाई दीजो में। अरे चिंता मती करो, अटकिया पया थोड़ी लागे जको।